आज दिनांक 14 नवंबर 2021 को मदारीहाट ब्लॉक के शिशु झुमरा गांव में वीर बिरसा मुंडा जयंती को लेकर एक बैठक की गई। इस बैठक में युवाओं ने बढ़ चढ़कर भाग लिया। बैठक की मुलाकात जयंती की तैयारी का जायजा लेने के लिए किया गया था। आगामी कल 15 नवंबर की उत्सव को लेकर गांव में काफी चहल पहल भी है। Junior high school में बिरसा मुंडा का मूर्ति स्थापना करल जाता है। हम सबके सबके आए के इस प्रोग्राम में भाग के इस प्रोग्राम का सौभाग्य बढ़ावा। जोहार, आज हमने शिशु झुमरा ग्रामवासी ले बहुत गर्व और सम्मान कर बात कि आज हमने भगवान मुंडा कर मूर्ति के लेके आन ली अपन गांव में स्थापित कई रही और इकर से हमने मन के हमेशा मिलते रही ताकि हमने मन हक और अधिकार ले हमेशा लड़ाई में आगे बढ़ते रह। आगामी 15 नवंबर जयंती का दिन में मूर्ति का उद्घाटन हुई और आह्वान जनाबू कि रौरीमन सबको शिशु झुमरा में आवा और अपन ढोल मांदर नगाड़ा और अपन सांस्कृतिक वेशभूषा में आवा ताकि